ऐसे जीवन बोला कबूल चले, प्यार मोहब्बत में जाय भी ढले। ऐसे जीवन बोला कबूल चले, प्यार मोहब्बत में जाय भी ढले। नहीं तुहरा दिमाग के हदमा बा, महीना में 4 गो तारीख देखी कोट सदमा बा। हमारा पुरानी 302 के मुकदमा बा। अरे वाह, हमारा पुरानी 302 के मुकदमा बा। हमारा पुरानी 300। अरे का कहत रहो। जहाँ तहाँ रोज राता छापा मारी, छोड़ब नहीं पीछा के तनो वारंट होई जारी। अरे का बुझला हो? सब बुझतनी। जहाँ तहाँ रोज राता छापा मारी, छोड़ब नहीं पीछा के तनो वारंट होई जारी। कितनो भइलो पक्का है न हदम बा, महीना में 4 गो तारीख देखी कोट सदमा बा। हमारा पुरानी 302 के मुकदमा बा। हमारा पुरानी 302 के मुकदमा बा। हमारा पुरानी 300। हमारा पुरानी 300 रहे के हमारे कवनो बाटे न ठिकाना। कह अभी किसके सारा भारत ही पाना, तोहरा खातिर कुछ कर सकता नहीं हो। रहे के हमारे कवनो बाटे न ठिकाना। कह अभी किसके सारा भारत ही पाना। संदेश कमी तो लागो तो सदमा बा, महीना में 4 गो तारीख देखी कोट सदमा बा। हमारा पुरानी 302 के मुकदमा बा। हमारा पुरानी 302 के मुकदमा बा। हमारा पुरानी 300। तो हम का करी?